बताओ ये सब का करी चलती। अरे तोहनी के हम भेजलिए है 7 बजे, अभी तोहनी रे बोलबा कभी एगो खेतो न तैयार केला रे। हैं का रे? हां हो तो हमनी के हगु मुत ना हो। तो बताओ हगे मुतला हाल तो मतलब सवेरे हगले मुतले ना रे। तो का कर लैट्रिन होय त जाओ हगे मुते। तो तोरा लेट्रिन होय तो वही कहते हन ये होते हमरा पतला पैखाना होय हम मतलब कि न देबो आज काम। मजदूरी ले में तो न कहबे कि हम एको पैसा के कम मजदूरी लेबो। मजदूरी 8 किलो से कम न लगता बा। 8 किलो? हां हां बाबू कितना तैयार हो से बताओ। 8 किलो। 8 किलो कहां चली थे रे? हां 6 किलो तो सबके हम के लिए। 8 किलो बनने है। बस 8 किलो लेबही। हां तो ठीक हौ हमारा खेत कंप्लीट कर देबे। हां हैं अब न करबे तो बन कटौती हो जताओ। हां सुन ले बाबू का कंप्लीट होता बता दे तो हगे तो मुते तो कंप्लीट हो जता तोरा आज एकरो हगवास मुतवास लगल रे। हां हां अरे बुढ़बा कहीं का हमरे कमवा में तोहनी कहलो हगवास मुतवास लगल हैं वही कहते हल एकरा ए हो तोरो का हगवास मुतवास लगाल रे हैं ना ना लगाओ। देखो यही एगो आदमी ठीक हमरा लोकै छै काम बाबू बढ़िया से करिए। आ वे आज हमारी सब खेत कंप्लीट हो के जाके चाहो काहे कि कल रोपनी लगेला है। अब कवरिया भी तोहनिए ना रहबे। हां हां 8 किलो से कम न लगता मजदूरी। 8 किलो लेही कवरिया में। आगा 8 किलो रुपया। अच्छा ठीक हो देबो लेकिन आज हमर खेत कंप्लीट कर। ठीक है बा ठीक ना? ठीक। रेडी बतावर मतलब खेत में एको बोझो न लोकै छै हो हैं बोलू आबू बोलू। आई हो ए बुढ़ाऊ ए बोले के बा बोले तू हैं। अरे जमींदारी हो तोर बतावा तो मतलब अंधारा से लगल इसे लगले ही लगे तो कि लम्हर जमींदार हैं। लम्हा जमींदार है तो कबारते नहीं कि बैठल ही है। हम तो देखे छियै खैया तू बैठल बैठल लोग कैसे यही तो तू हो। अरे हम तो कबारी खैया ही हो देखो कि कितना जोरदार से कबारी दिखे। अरे तनी मुंह में देखिबा तू के हर मर ने तू हो। हां हम तो कबारी खैया ही हो कि कैसे जल्दी खेतवा भाग जाए। तू तो कहते ढाक कवरिया है हो। दाम तो है ही वैसे सब आ गई बा। तब बुढ़वा बोझा उठाए को देखते नहीं बोझा सवारी पर हमारा खल हे रोपनी बैठल है तो नहीं मना करी है लोग कबारी बोझा मन लगा ये मर्द इनका क्या लगा देते हैं बूढ़ों के वो हैं कहू बाबू भाई गर्मी हो। के वजन सलाम दे ये मर्द के है तो कबारा हो कि खाली खेल करे हो जान जाई छवा कबारा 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 ये कौन कबारिया के ले ले हो ए बाबू। हां ये तो का करी थे हो बाबू हो जान देते हैं ये धूप काम धूप ऐसा कर ले भैया छाता लगा के कबारिया कर हो छाता लगा के तो बाबू कबारिया होते तो का करूं। अच्छा तो कहे ना तो कूलर उलर लगवा दिया कूलर आ जाती हो तो ताव बढ़िया है। बताओ अब किसान जब सब कूलर लगावत ना सब कबारिया कर बढ़िया से हो हैं। अगर ये बात कह दे छी रोपनी हमर बैठल है अब जल्दी से जैसे कि मतलब कि जाके जाके रोपनी खेते जा। हां पहले कह दे छी वो तो फिर अब बन बन रहे में तो तोरी कम ना करबा। खाली आओ दूगो पौवा दे दिया पौवा इधर सुन इधर सुन इधर सुन मोवा तनी देखावा ऐसे ए 6 किलो बन गच्छवा हमर बचनिया सवा तो 10 किलो बाबू चला 5 किलो दे दिया दूगो पौवा पिला दी। 5 किलो में राजू हो जबी ना। हां राजू बाबू पौवा पिला दी। हां तो ठीक कह दू बाबू ई ना फिर कहिए कि हम ना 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 6 किलो हमरा दारू पिला दिया जरूर। ए बाबू दारू के आरो बारो मत लगावा नहीं मिली ना बिलू कहा था हम 1 किलो बढ़ा देबो। हां बढ़ा दिया। ठीक है दारू दारू के नाम ना ला। ठीक हो बढ़ा दिया। ठीक है कनी तो जल्दी जल्दी हाथ चलावा कनी आवाटिया हवा देखा बच्चो कनी भेजा मतलब कि अथी वहां रोपनी खेते। हो बाबू बोढ़ हो। ठीक है मर सब का करी थी।